जुडो मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं त जुडो में सिंध सरकार जे हिदायत ते तालका इंतज़ामिया पारां शहर जे नागोरी चौक ते अवाम खे रियायती अघनि ते सामान ॾियण लाइ बचत बाज़ार क़ाइमु कई वई आहे। बचत बाज़ार में आम बापे जी शयूं अटो, खंडु, घी, दाल, चांवर, भाॼियूं, फ्रूट वग़ैरह आम बाज़ार खां सस्ते अघ ते विकिरो कयो पियो वञे। तकजे MP मीर तारिक टालपुर पारां बचत बाज़ार जो दौरो कयो वियो। इन मौक़े ते MP मीर तारिक टालपुर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध सरकार जे हुकुमनि ते समूरी सिंध में अवाम खे रिलीफ ॾियण लाइ बचत बाज़ारूं क़ाइमु कयूं वयूं आहिनि। असांखे CM तरफ़ां हिदायतूं मिलियूं आहिनि त असां पंहिंजे शहर में बचत बाज़ार जी निगरानी कयूं जीअं अवाम खे रिलीफ मिली सघे। हिन चयो त बचत बाज़ार में आम वापे जी शयुनि जा अघ मार्केट खां घटि आहिनि, जंहिंसां अवाम खे सस्ते अघ ते शयूं मिलनि पियूं। ऐं मूं असिस्टेंट कमिश्नर जुडो खे ख़ासि हिदायत कई आहे त बचत बाज़ार में अवाम खे वधि खां वधि रिलीफ फ़राहम कयो वञे। वॉलपेपर्स एंड PVC पैनल शॉप 3D वॉलपेपर्स की वसी रेंज जो आपके घर को बनाए आपके ख्वाबों की तरह खूबसूरत। बेहतरीन क्वालिटी के वॉलपेपर्स और सीलिंग्स बेहतरीन कलर्स और डिजाइन्स में दस्तयाब हैं। हैदराबाद, लतीफाबाद, कासमाबाद, जामशोरो, मीरपुर खास के साथ सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। हर किस्म के 3D वॉलपेपर्स और सीलिंग्स लगवाने के लिए अभी राब्ता करें। कॉन्टैक्ट रांजन अली सोमरो। व्हाट्सएप 0333370786 03333702 तालिब हुसैन 0317131090। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।